दाई हो, जब भी हांका पारे जाथों, पड़ाक ले गिर जाथों। जब भी हांका पारे जाथों, पड़ाक ले गिर। त तुही मन बताओ, कोतवाल हांका पारे जान गिरत जाही, त हक्कन का मोटो के देख पाही। ए रोगहा कोतवाली बुता जी के हलाकान बुता, माँ कसम, मैं सूत के उठे नहीं रहा, हमार का बाइक एक चालू कर देथे। उठ ला कोचवा, लइका मन कथे कोचवा, सरपंच पटेल मन कथे कोचवा। त तुही मन बताओ, बस्ती भर के मन रात दिन मोला कोचवाल, कोचवाल। माई पिला गांव भर के मन मेरे को कोचकोगे त क्या हाल रहेगा? अरे तुंहर सन गोठियात ले भुला गेंव। ए मोदी सरकार के सूचना भैया, गांव म हांका, हाँ। एला गांव म हांका पारना जरूरी हे। अइसे? सुनो, सुनो, तमाम गांव वाले, सूचना करत हंव। काली 9 बजे जिकर जिकर घर में नान नान कुकरी पिला हे तथा नान नान सेरी पिला हे, ओला काली 9 बजे धर के आंगनबाड़ी में पोलियो पियाय बर लेगत जाहू हो। अउ 0 से लेकर 5 साल तक के लइका मन ला तथा काली परोन दिन सट्ठी उछाह हे तइसन तइसन लइका मन ला काली 12 बजे मंचुआ में एक एक ढकना दारू पियात जाहू हो। अउ 80 साल से लेकर 85 साल तक के डोकरी डोकरा मन ला काली 3 बजे टीका लगाए बर पशु उद्यान म लेगत जाहू हो। आहा, का रोगहा पर गे रे, परत परत पोटा पोटा पिरा जाथे गा। ये का चिल्लावत हस जी? त का कइसे चिल्लाबे रे? तोर इसने उल्टे पुल्टे रथे यार। त कइसे, कइसे? अरे, ओमे ओसन नहीं लिखा हे भैया। ले बता, का लिखा हे? ओमे अइसे लिखा हे, 0 से 5 साल के लइका मन ला आंगनबाड़ी में पोलियो पियाना हे, अइसे लिखा हे। अच्छा। 80 साल हो गे, 85 साल, डोकरी डोकरा जेकर आँखी खराब हो जाय रथे नहीं गा। हाँ। ओमन ला आँखी ऑपरेशन में भेजवाना हे भाई। हाँ। अउ गरु गाय ला पशु उद्यान में टीका लगाना हे। का उल्टा पुल्टा चिल्लाथस, समझ नहीं आथे भाई। ठीक हे, जान रे। वाह। मैं गांव कोतवाल हंव, मैं जानहूं, ते जानबे रोगहा। ते जानथस त बने चिल्ला ना गा। ये परत परत पोटा पोटा पिराथे, ते का जानबे? परइया जानही। ते का जानबे? ये दे काली के बात हे, हमर गांव गणपति उत्सव समिति वाले मन कथे मोला, हाँ। ए मेघनाथ, हमर गांव तिहार होही, नाचा होही। अच्छा। काली कलाकार रविवार तिहार रथे। हाँ, हाँ। तिहार के हांका पार देबे किहिस। ए गली में गेंव, ए गली में। हाँ। मोला भगऊ घक नानी मिलिस। हाँ। ओ भड़क एको द्वार। अरे रात दिन हमर गली में नाता हांका पारे ल आथस नाती, एको कन हमर कान में नहीं सुनाय। अच्छा। चल न एक कन हमर मुहाटी में पार दे। लट्टे पटे ओ नानी घक मुहाटी में पारेंव। ए गली में गेंव, तहन मंगलू घक भौजी मिल गे। अरे दादा रे। ओ भड़क एको द्वार। आई का हांका पारथस बाबू, ओतिक ओतिक पइसा देथन, कौड़ी देथन, धान देथन दई। का हांका पारे हमर कान में नहीं सुनाय, ले न एक कन हमर मुहाटी में पार दे तो। त तुही मन बताओ, गांव भर के मन बइठे हो, मैं सब घक मुहाटी में जा जा के पारत जाहूं, त मैं मोटा कट्टा मइसन मोर का स्थिति रही? त मैं कथंव मासुल कसक मन धर लेव ट्रैक्टर, एक ट्रैक्टर माटी ला देव, ओ दे हमर घर डाहन मैदान हे, तेमे बना देव गोरसी, गांव भर पेरस सीथू, कोतवाल उंचे पारही। अरे भैया, कोतवाल के काम हे जगह जगह चिल्लाना, अंडन होय कोतवाल पारेगा। का रे कंडिल, तोला सरकार डाहन ले मिले वो, अउ बुताए ऊपर बुताथस, इसके बाद बुताएगी तेरे बत्ती ला इससे बड़ा है। अउ टमड़ौल हो गे वो। अउ मोर कंडिल बुता गे टमड़ौल हो गे, टमड़ौल हो गे वो, कंडिल बुता गे टमड़ौल हो गे, टमड़ौल हो गे वो, कंडिल बुता गे टमड़ौल हो गे, टमड़ौल हो गे ना, टमड़ौल हो गे, टमड़ौल हो गे ना, टमड़ौल हो गे। ए दादा रे, दादा रे, दादा रे, दादा रे, दादा रे, दादा रे, हाय। अगर तुम इसके बाद बुताओगे जानू, मैं भी बुता जाऊंगा। टमड़ौल हो गे वो। कंडिल बुता गे टमड़ौल हो गे, टमड़ौल हो गे वो, कंडिल बुता गे टमड़ौल हो गे। कते करा के नी देखे दाई, अतिक बाटुरी टांगे ला रेंगिस, मोर गोड़ टूट गे वो। बताओ रे। ए काकर बुड़गी भैंसी बा? कहत लागे गांव का आईएम श्रीमती कोटवार। अउ कोटवार कोहू मिलता रे भैंसी। हमरा पारू त हमर का बड़ा कंसा गाय नाचा देखइया गौ। काली उकर बर बायला लाने रहेंव, मैं तोर पुसी रांधहूं। ए दाई, मोर गोड़ टूट गे वो। मोर चिरई गोड़ टूट गे। कहाँ पाहूं चारा? कहाँ पाहूं चारा? कहाँ पाहूं चारा? वाह, कसम रे। एला त मैं हमर गांव बुड़गी भैंसी कथंव गौ। बुड़गी भैंसी नो हे, एक नंबर के चिकी चिकी बम बम। आजकल के टुरी मन ला टुरा नहीं मिले, कोतवाल को धक्का मार दे। ए, तेरे आंखें दिखती नहीं दिखती रे? कस गा, अउ तोर कन दिखे कि नहीं दिखे गा? तोर दिखे नहीं दिखे? अरे? इडियट, नॉनसेंस, बोस्टन, बोलाडिंग। ओए, you बदतमीज इडियट नॉनसेंस, देखा नहीं जा सकते क्या? ए, क्या बोले मैडम? You बदतमीज इडियट नॉनसेंस। नॉनसेंस कस का? हाँ। नॉनसेंस मोर मौसी हे। ए, ज्यादा बात करती क्या? इधर, इधर, समझता है? इधर, इधर, इधर। हिंदी में बात कर। क्या समझ रहे? कइसे करथे कथे मैं हा? ए, हिंदी में बात करती रहती था। हाय, भारी हिंदी में गोठियाथस गा। या, या। ते कहाँ पढ़ेस, कहाँ पढ़ेस गा? आड़ी बाड़ी में। हाँ, उही आड़ी बाड़ी में पढ़ेस ना? हाँ। तेकरे सेती का स्त्रीलिंग अउ का पुल्लिंग तेला नइ जानस गा? अरे वो पढ़े जाबे त स्त्रीलिंग अउ पुल्लिंग लागथे वो। आई, त तेहू नइ जानस गा? आई, हम नइ जानन दाई। त ते का में गोठियाथस गा? न हम स्त्रीलिंग में गोठियान। हाँ। न रोगहा पुल्लिंग में। आई, का में गोठियाथस? शिवलिंग में। कइसे करथे कथे मैं? ते ह ना, ज्यादा बकबिक बकबिक झन कर गा। एकरा कमे, ओकरा भागत आ गेव ना, तोर आँखी कोचक देबे। काबर कोचकबे बिलाई? बिलाई नहीं तो मोर आँखी कोचकबे, काबर कोचकबे? बारी, जब ले मैं आहों असुलकसा में, तब ले मैं तोर आँखी देखत हों, लिबिर, लिबिर अइसे करत हे। अरे भाई, तो मैं मोर आदत थोरे खराब हे। ये तई त काकर खराब हे गा? रोगहा आँखी के आदत खराब हे। ये तई कइसे गा? ये आँखी इतना फुट्टा हे रोगहा। ये तई कइसे गा? सब ला बताबे, लेकिन आँखी ल बताए नहीं लागे। आई काला? जहाँ आँखी कोई 16-17 साल के टुरी मन ला देखी। ये तई जवान जवान गा? तहन अपने अपन लफाला, लफाला, लफाला। हाँ। अइसे हालथे वो। ये तई काऊ गा? अउ रोगहा कभू काल डोकरी मन ला देखथे। तहने गा? चुप्पे मिटका देथे। ए, कोनो जानथस? आई कोन हस गा? कहत लागे मासुलकसा का, I am Shrimati कोटवार। ये दादा, ये मासुलकसा कोठार। हाँ। कोठार रे धोंधो। तोर दादा सन एक झन उहाँ गोबर ला लाबे, मोर पीठ ला रोपो, रोपो, हाँ। इतना पेशी दौड़ाऊंगा, तेरे लिपस्टिक मार खाएगा। ए, ते होथस कोन मोर होंठ के लिपस्टिक मार खवइया? ए, कोट मतलब अदालत। अच्छा। वार मतलब सैनिक। हाँ। कुल मिला कोटवार। ये दादा, कोतवाल कका ते हरस गा? नोहे रे, मैं भैंसा कोचिया हूँ। ये दई, पाँव परत कका। खुश रे रह। काय हो? यहाँ काय गा? आशीर्वाद हो। आशीर्वाद हो कथे? दुनिया आशीर्वाद देथे न कका। हाँ। खुशी रह बेटी, खुशी रह बेटा, अइसे कथे गा। हाँ, त ओकर मन के उधारी हे। उधारी हे? त नगदी हे। रब ले भुलकबे। तहने गा। खब ले दमांद पाबे। आई काकर का के टपाटप पाँव पर दे चिन, टूरी नी चिन्हों। वाह, मोला नी चिन्हे कका। हाँ, हाँ। आई, मैं तो सरपंच के बेटी चंदा हूँ। ओ my God, सरपंच के टूरी चंदा? त गा। आई पोंडा पर के चंदा। पोंडा पर के? का? कहाँ गा? मोर चश्मा के सेदा हे। ये टूरी घर डाल हाका पारे जाओ। हाँ। ये टूरी अतकी बार रहा, ये अइसने रहा, ये। ओ, तो नोनी अड़िग रहे हो। मार मोला देखे तान भागा भागा ता। मार मोला देखे तान भागा भागा ता। मार मोर भतीजी न अब्बड़ पदोथे कहिके हमर दुकान ले तोर बर बड़े बड़े लॉलीपॉप लेगों ना बेटी। हाँ, वह देवा दिक्सान सवाल एक दुकान ले आनस ना गा। मार मोर बेटी लॉलीपॉप ला दे। मैं धरो। एकर रेमट ला पोसो। काय हो? कइसन केस का कथे गा? मां, नान चुरन तब के बाद धरे बांधे बइठे हे। ओ, स्मार्ट होगे, 17-18 साल होगे, स्मार्ट बन गे, तेकर एकर बोदा। नान चुरहा से आंगनबाड़ी जाते तो रेमट ह बुलुल, बुलुल, बुलुल। मार तुहर पारा के टुरा मन देखे ते मन नाम बढ़ा रहा है तो। जान बता गा, मासुल कुसक टुरा मन गल बुटुर बुटुर देखे। जानत हे, एकरे मन सन पढ़े जाता तो नाम बढ़ा रहा है। का काहे बोला? चुचरी का है। ए, तोर दादा का खातू डारी पोंग पोंग ले बाढ़ गए रे। वाह, मोला के काका? हाँ? मोर माँ बाबूजी मन गा, मोला तो भात बासी खवा के बढ़ाई न गा। सही बात ल कहे बेटी। हाँ। हमर छत्तीसगढ़ में एक कटोरा बासी, हाँ गा। बड़े जान चटनी, हाँ। अउ यहाँ बड़का गोंदली, हाँ। ओइल खाक बाढ़े हन। हाँ गा। कबरा। बाबूजी बुलात हे। सरपंच, हाँ। चल बेटी, चल। चल गा। आगे चंदा। वो देख का आगे गा। अरे, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। अरे, मोर चंदा बेटी ल कब के बला भेजो, कइसे बर लेट करे जी? ते जानत हस, आज हमर गणपति उत्सव समिति वाले मन ह। अच्छा। धनतेरस के उपलक्ष्य में नाचा करत हे। वही तरफ के रहो, सरपंच तोला याद करत रहिस। अरे, वही चला सोचत रहो, कोतवाल गिस के नहीं गिस के, काहे मैं थोड़ा दूसरा काम में व्यस्त रहे। बताओ, काबर बला हस? बात अइसन हे। हाँ। शासन के एक निर्देश हे कि हर पंचायत में विशेष ग्राम सभा के आयोजन होना है। कम से कम तीन बार तो ग्राम सभा होना है हर पंचायत में। हाँ। और वही भांति हमर मासुल कसा में आज विशेष ग्राम सभा के आयोजन है। हाँ, हाँ। और ये ग्राम सभा में गांव के महिला कमांडो जी। और गांव के पटेल का रहना बहुत अनिवार्य है। बिल्कुल भाई, वो महीना में दो बार, तीन बार होना चाहिए। तीन बार बिल्कुल नहीं होना है। दोनों को बुला के लाओ। सबसे पहले पटेल ला बुला के ले जाए। और कमांडो वाले भाई मन ला। ए, कहाँ गा? हमर मासुल कसा के पटेल, अउ एड़ा नाक मुड़ ठके। ए पटेल। कनो जी। वाह, दुनिया के मन काय जी, कोन हरो जी कथे। ए पटेल कनो जी रहे। चला में ओकर परइयो मोर ढांकबे से है ने। अरे नमस्कार गा कोतवाल। जय राम, जब ले तोला सियान बनान तब ले इतना गुलामी करे लगथे भाई। देख यार कोतवाल, हाँ। ते जब भी आथस यार, हाँ। बहिरी ले चिल्लाथस। अरे भाई, तो बहिरी ले चिल्लाहूं नहीं तो मैं कैसे करूं दादा? दरवाजा खुला रथे, अंदर तरफ ना। हमर गांव पूरा सियान मन बैठे, आय भाई गोठियाथे तो अच्छा लगथे। कैसे जी? दरवाजा खुला रथे, भीतरी में आय कर कथस। हाँ। भीतरी में तुमन का करत हो, का नहीं? अरे सामने यार कोतवाल कुछ भी बोलथस। अरे ग्राम सभा मीटिंग हे तो बला सरपंच। सरपंच? अउ कमांडो वाले मन कहाँ हे? अरे मैं तो तरिया डहन घूमत हे गा। भौजी। ए पौनी भौजी, पौनी भौजी हवस का ओ? भौजी, ए, जब ले तुम्हला सरकार ह सिसरी दे हे, मुंह म धरे हो, सुर, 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 बाज के अभी मोर पर्दा फूट जा रहे थे। ले नमस्ते कोटवार। अरे नमस्ते, नमस्ते भौजी, नमस्ते कलारा। आई कहाँ घुमात हो कलारा भौजी? हमला के कोटवार बाबू, हाँ। वो तरिया डहर गे। तुमन तो जानत हो भौजी, मोदी सरकार हमर मासूल कसा गांव ला निर्मल ग्राम योजना बनाए हे। हमर गांव में ननचुक काड़ी कचरा नी पास, साफ सुथरा गांव हे। खास करके 12 बजे रात के तुमन तरिया में घूमे करो। टार्च धरे हो नी? रोगही रोगहा मन कोई बहिर बट्टा मत बैठे, खैर टूरी मन तो नी बैठे, रोगहा मन के डर हे, ओकरे ऊपर बार दे करो। चलो ग्राम सभा मीटिंग हे, चल चल बला, चलो। नमस्कार, नमस्कार पटेल, नमस्कार, नमस्कार। हाय, नमस्ते, नमस्ते, सरपंच। नमस्ते, नमस्ते। बलाय के कारण का हे सरपंच? बुलाए के बात यह पटेल जी। हाँ। शासन की एक सख्त निर्देश कि हर पंचायत में विशेष ग्राम सभा के आयोजन हो। हो। और ग्राम सभा हमर गांव में रखे के मेन उद्देश्य हे। हाँ। काहे छत्तीसगढ़ सरकार की एक सोच हे कि हमर छत्तीसगढ़ की जो आम जनता हे, सीधा साधा भोला भाला स्वभाव के होथे। होथे ने। यदि बाहर राज्य के कोई मंगइया खवइया आ जाथे, गाड़ी चलइया, जेसीबी पोकलेन चलइया आ जाथे। आथे। और हमन ओमन ला बिना सोचे विचारे रहे बर घर जगह दे देथन। जगह देथन ये तो ने। नौकर चाकर लगा देथन। लगाथन। और अंत समय में जब चोरी बदमाशी करके अपन राज्य भग जाथे, हाँ। ओकर बाद गांव में बैठ करथन, पंचायत में आवेदन लगाथन, तो शासन के सख्त निर्देश हे, हाँ। कि जब तक कोतवाल के पास नाव, गांव, आधार, मोबाइल नंबर नहीं लिखाए जाए, हाँ, हाँ। तब तक कोई व्यक्ति ला रहे बर घर नहीं, जगह नहीं देना हे, हाँ। नहीं नौकर चाकर लगाना हे। लगाना हे। और जो बिना लिखाए जो नौकर चाकर लगाथे, रहे बर घर जगह देथे, हाँ। ओकर लिए पंचायत एक प्रस्ताव करही कि वो व्यक्ति ला कितना हजार रुपया जुर्माना लेना हे, ला आप ला तय करना हे। कैसे करबो? कैसे करबो बहिनी? 5000 लेबो, 10,000? ऐसे करथन सरपंच। हाँ। 10,000 जुर्माना रखबो। ठीक हे, गांव के महिला कमांडो, आप गांव के पटेल हो तो आपके बात ला बिल्कुल प्राथमिकता दी जाए। कोतवाल जी। हाँ जी। अभी महिला कमांडो पटेल के बीच चर्चा परिचर्चा कर से अवगत हो चुके हैं। हाँ, हाँ। और आप ला हमर मासूल कसा के हर अली और गली में बिल्कुल हाका पार दे रहे हैं। ठीक है भाई, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार पटेल। नमस्कार गा। नमस्कार। नमस्कार गा। का भौजी, तोर बहिनी हाथ ला मिलाथे, तिही खब ले धरथस हे। नमस्ते भौजी। आई नमस्ते कोटवार। हम कुछ नहीं समझते। शरम नहीं लागे, आनी पानी गोठियाथस। ये भौजी। का दाई? तुंहर गाँव भैया सांझ के मैं अमराए हों। आई? वह का कथे रे, राना खुर्जी डहान ले करिया झिल्ली में काला धर के लात रहे। ये दाई काला नहीं कोटवार बाबू, ये दे आधा किलो बायलर तो लाने रिहिस हे दे। अरे बायलर हे? हाँ? अरे तुंहर गाँव पोकरी बायलर ला मत खवाए कर भैया ला। काबर दाई? और रात दिन पोकरी बायलर ला खवाथस, भैया हाड़ा होवत हे। आई? ओला तोला खवाच के रथे, मोटा चमड़ी खवा। 12 नंबर कोटवार बाबू। 12 नहीं बधिया। जा त दई हाका पारे जाओ। तुंहर मन सन पिढ़ोरा था पकड़ कर। सुनो, सुनो, गांव वाले, सूचना करत हों, अगर हमर गांव मासूल कसा में कोई भी बाहर देश के मंगने खाने वाला आता है या आप लोग नौकर चाकर लगाते हो, तो सबसे पहले उसका आधार कार्ड, मोबाइल नंबर कोतवाल के पास लिखाना है, तब नौकर चाकर लगाना है। और बिना जानकारी दे के तुमन नौकर चाकर लगाओ, तो तुमन ला पंचायत के डहान ले 10,000 जुर्माना हे हो। अब एक आवश्यक सूचना, हमर नाचा लगाए ते समिति वाले मन कहे हे, आज हमर गांव नाचा होत हे, जे जे आधा रात के सुते ल जाही, ओला 251 रुपया दंड हे हो। वा रे मोर पड़की मैना, कजरेली नैना, वा रे मोर पड़की मैना, तोर कजरेली नैना, मिरगिन कस रंगना तोर नैना, तोर नैना, वा रे वो चोखी बान, काय वो तोर नैना, तोर नैना, वा रे वो चोखी बान, काय वो तोर नैना। अरे ये चंदक बाबू। का होगे वो चंदक बाबू? का होगे इथे का धुतियान? हाँ। रात दिन मारो माटी कमाई देथों या, कमाई के बरे बड़ गोड़ हाथ पिरा। अरे, तो उही ला बोलथे चंदक बा। मैं हा डेली में तो गोड़ा नहीं जात रहथों, वहाँ बढ़िया मेडिकल हे तोर में, बढ़िया टॉनिक ले आतेंव मैं हा। अरे, महिला मन के गोड़ हाथ के पीरा हा मेडिकल के टॉनिक में नहीं माड़े। अरे, आई? ओमन ला सिरप पिया लगथे, सिरप। कहाँ हे, कहाँ मिलथे? अरे, हमर कर जाना हे, कारू टोला हे, कारू टोला नहीं जाबे ते जामनारा जा। एक से एक सिरप हमर कर। के पैसा? आई 200, 200, 200। ये दई, 1000 भर 1500 के लाथे। ओ, का काम करही हो? आई? आई, हम तो हमर कर डेली कोतवाली ला 200 वाले पियाथन दई। हाँ दई। एक आध दिन कारू टोला जाए कर। वाह, काली जाबो। अब एक बाटल महुआ के मार। महुआ वाले। आई, जे दिन हमर गाँव चौनी मारे के रथे नी भौजी। हाँ। मैं तो एक बाटल लाथों रोगहा लो। आई? आधा कोतवालिन पीथे, बांचथे तेल मैं पीथों, अउ दोनों कोई नी मारथे। तुंहरे का चलत हे, पे कवे, हमर का नहीं चले। सरसर ले माड़ जथे। चंदक बाबू। सुनत हस? हाँ। हमार भूतपूर्व सरपंच गा। अच्छा। पंचूराम पड़ौती जी, हाँ। हमारे इस संस्था को 100 रुपया का सप्रेम भेंट दिए, पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। चंदक बाबू। हाँ, चंदक बाबू। दिनों दिन खेत खार के काम बूता बढ़ा जाथे, हाँ। सुनत हस? हाँ। मैं कहत रहेंव, एकाध झन नौकर खोज के ला। वाह, एकाध झन नौकर कथस चंदक बा। आजकल पढ़ लिख के हमर मास्कुल कस के युवा संगवारी मन सुखियार हो गे, कदे हमर घर नौकर लेके तैयार हो। ये गाँव भर में नहीं मिलत हे, आन गाँव खोज लेते। अब तोर विचार हे चंदक बा। एक दो गाँव ला पता करत हँव, बिल्कुल नौकर लाय के प्रयास करत हँव। पक्का रहू ना? पक्का प्रयास करत हँव। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। अइसे बने गा भेड़ के धनया। आहा, अई टनाटन भौजी, तोरे बाल खुला खुला ओ। अई देखा हे पहिली बार, यो सुसुआ मुसुआ के प्यार। अब भौजी मोला दे दे ना, दे दे ना। अई मोला एक कन दे दे ना भौजी। अई एक साग सेमी खुला दे दे ना वो। अई जनगना मंगलू बुधारू भारतू भाग्य विधाता। अरे भारतू भाग्य विधाता वाले। काय गा? एक तो एला दिमाग नहीं हे, नहीं एकर संग में तोला दिमाग नहीं हे रे। तोला दिमाग नहीं हे। मोला कइसे दिमाग नहीं हे रे? ते का महिला मन के दुख ला जानबे घुरघुरा? ये बड़ भारी हे, महिला मन के दुख ला इही ह जानत हे। हम हा टूरी मन के दुख ला जानथन। त ते कइसे जानथस रे? टूरी जात मन ला पूछ ले बिचारी मन ला। कइसे? ओमन हा जब भी एके झन रोथे ना, तब का होथे? ओमन ला ठसा नहीं परे। त कइसन में ठसा पड़थे? टूरी मन कोई रोए जान, कोई दू झन होगे। तब का होथे? ओ डाहन चाहे मरे चाहे हरे, ओकर से कोई मतलब नहीं। हाँ। दोनों दोनों गभेड़ के धरथे। अच्छा। अउ हाले के मजा। अरे हाले के मजा वाले। मोर भाई ला का दुख होगे। त तोला कइसे का अक्कल वक्कल हावे कि नहीं? बात अब पूरा होने हा, रोना गाना ले शुरू कर। बता रे। अरे भाई, तोर छोटे भाई के गुड्डू हे तेकर सट्ठी के नेवता हे। कइसे कइसे ले देखा था क्या? मोर भाई के गुड्डू आय बहिनी, मार मोर दाई घर जाहूं अउ इसे गोड़ हाथ ला मार पेट लसते। अब गोड़ ला लमाड़ रे, तेकर ला सेक। लागथे। अब मैं कथों लइका नहीं, एकरे ल दबा रोग हाला हे। वाह। ते काला जानबे, रिहर्सल करथे, रिहर्सल। वाह रे, रिहर्सल करइया सरपंचनीन, हम दुनिया में डांस के रिहर्सल होत देखेन। आई? नाचा के रिहर्सल होत देखेन। हाँ। यहाँ का तुंहर का पेट सेके के रिहर्सल हो? वाह। त का तो टूरी चंदा के पेट ला का सरपंच सेके? चंदा के पेट ला तो ओकर नानी सेके हे। माँ कसम ओकर नानी हे? ता? त ये पुतरी के लते से। तोला का? आ ये चंदा के बाबू। त तोला का हो गयो? हमर दाई घर जाबो। तभी ते हर रोना गाना शुरू करे, वहाँ तुरते मइके जाबे एकदम तैयार हो गयो। हाँ, रोए लगथे, हंसे जान, हंसे लगथे ना फूफू। एक तो तोर मइके के मारे ना, इसने मोर दिमाग ह पंचर हो जाथे। काबा? जब कभी भी शोर खबर आही, चिट्ठी चपाटी आही, तो उटपुटाना थे, तो आज कइसे तत्काले चल देबे मइके वा? आई ते लइका मोला बता दे, मैं जाथों सामान जोरे। अरे, त अइसे कर, जल्दी सामान ल ते ह जोर दे। ठीक हे। ये परदेसी बाबू। हो दादा। कहाँ ध्यान रथे? सुनत हस बेटा? हो दादा। हमन जाथन ससुरार, अउ एक दिन कहा, दो दिन हमन लेट लतीफ होही, घर द्वार के देख रेख करना बेटा। हो दादा। ये चंदा, अरे हमन तोर ममा घर जाथन रे। ममा घर जात हो? अरे तोर ममा घर जाथन हमन। हम जाबो ममा घर। मैं जब कभी भी संग गाँव जाहूँ कहूँ चंदा तोर संग धरे का आदत मोला पसंद हे। हम जाबो गा। अरे ले जाना। अरे ले जाना वाले खेत खार घर दुआर हे। एक झन बेटी पैदा करे ते लेगे नहीं सका घुरघुरा, हैं? हाँ। अउ कई झन मन के तीन चार झन लोग लेके होही ते मन कइसे लेगत होही, हैं? अरे। का बड़े जाना पाक लेगी वो गाड़ी में? अरे जाए बा गाड़ी में जाही, लेकिन आजकल इतना चोरी चमारी होथे घर में संभाल रखा। तो भौजी संभाल डारे। अरे वो तोर भौजी जावत हे। ते देखबे। अरे महूँ जावत हँव। त टूरी देखी। वाह, हमू जाथन कका। ये दई, तहूँ जात बुटई। का गा? तुंहर घर बर बाँच जाथे बुटी। का गा? मोर कहना ल मानबे, तुंहर घर घलो चल दिही। आई, कइसे कका बता ना? तेकर ले तुमन अइसे करो ना। कइसे करबो? तुंहर घर ला। हाँ। ये झोला म धर ले। अरे दिमाग वाले, इतना बड़े मकाम ला कदे हाथ धर के जात होही झोला में रे? तुमन ह झगड़ा हो तो तेजा, तेजा कहिके तेकर ले झोला म धर ले हो। अउ सीधा गोड़ा ल वही होके टुंगू। अरे टुंगू, टुंगू। अरे सुनत हस चंदा? हाँ बाबूजी। अरे एक हफ्ता के बाद तोर ममा गाँव में मेला होवइया हे रे। ये दादा मेला होवइया हे। ये मेला होवइया हे, बाप बेटी जाबो, एक हफ्ता एक्स्ट्रा रहिबो हमन। पक्का बाबूजी? अरे दादी नी छोड़ों बेटा, तोला पक्का ले जाहूँ मैं, हाँ। अम्मा ठग बेटा। अरे ले जाहूँ नी छोड़ों, लेकिन एक बात ल बता जो भुलात हस चंदा। आई का बात हे बाबूजी? अरे सबेरे सबेरे गोबर कचरा नी कर सकों महतारी बेटी करके नौकर ला हक जा रे। ये दादा, हमर घर में नौकर ला। अरे नौकर ला हक निच्चट गरीब हे हो चंदा। एकदम गरीब हे का? एकदम गरीब, ओकर चिरहा चिरहा पहनाई ल देख के ना मैं हो आते डौंडी लो हर गे रेहेंव मैं। ये दाई काबर बाबूजी? अरे वहाँ से ओकर बर नया नया जींस अउ टी शर्ट लाए हँव बेटा। ये दादा नवा नवा गा? नवा नवा लाए हँव, बिल्कुल ओला दे देबे, अलमारी में रखे हँव बेटा। ले ठीक हे बाबूजी। ठीक हे, अब ईमानदारी से काम बुता ला तियार बे बेटा। हाँ गा? चंदा। हाँ माँ। बेटी, घर में नौकर हे चंदा, ओला समय में खाना, समय में पानी देबे, पूरा खेत के ला घुमा लेबे। ले ठीक हे माँ, अउ सुन ना माँ। हाँ बेटी। तुमन ममा घर भी जात हो ना? हाँ भैया। तब जल्दी से आ जाहू माँ। काबर टूरी? वाह, अउ घर में एक झन हो जाहूँ, धान पान ला कोन लुवाही त माँ? ले बेटी, जल्दी आ जाबो यार। ले ठीक हे माँ। बाबूजी। काय बाबू, काय? हमू जाबो वो। त ते कहाँ जाबे? कइसन खाथे टूरी मन सट्ठी, तेला नी खांव, महूं खाहूं भौजी। तोर भैया सन मोटरसाइकिल में जात हन, तोर बर जगह नहीं। जगह नहीं रही, नी लेगन नी का, सब मन तो तीन तीन झन चिपक के बइठथे। तोर भैया बइठ के गाड़ी चलाही। हाँ। पाछू मैं बइठहूं। हाँ। बीच में समान धक्का देकर हम आबे। अई मोर बर जगह नहीं हे। हाँ बाबू। अई मोर बर जगह नहीं हे का तो भौजी, तेकर ले मोला चक्का म चिपका लू। तो कहे लगथे, चक्का म कोई चिपकबे त मोर चटनी के पिसा जाबे। हाँ, चटनी के पिसा जाहूं। हाँ। त हम नी जान दादा, तीजा माने ल गे रहे, अब तोर दाई घर ले खजानी ला रहे, तइसने लाबेन भौजी। आई हाँ, ठेठी रोटी हाँ। ठेठी बाटी नो हे। ओ तो मस्त झिल्ली म भरा रहिसे। आई वा मुरकू पापड़ ला कथस का या? वहू नो हे नित का। हमारी। ओ तो एकदम मस्त नुनसुल नुनसुल लागे रहिस, बढ़िया उही लाबेन भौजी। कति वाले दे? उही वाले लो। नी जानस? कति वाले कति? बाबा जी के टुल्लू। वोला ये दे नान नान मन खाथे दे। आ, ये नान नान लइका मन खाथे। ता? त टार दाई मोर बर एक पसर सोंठ गुड़ ला लेबे। वो हाँ, वाला डिलीवरी वाले दीदी मन खाथे या। माँ कसम सोंठ गुड़ ला डिलीवरी वाला मन खाथे। ता? आई त हमर का कोतवालिन हा, मोर नानचुक गुड्डू ल हो रहा हे वो। हाँ। त सोंठ गुड़ अपन नी खातिस वो। ता कइसे होगे? मोला खवा रहा हे वो। तोला कहीं लगे? तोला सर्दी खांसी होय रहिस ना, अदरक अउ गुड़ ला कुचर के दे रहिस। तुमन हाथ वो अदरक के कथरो का। वाह। अउ मैं चुचु चुचु लागी त सोंठ गुड़े का। कहीं घलो खाक झपा जाबे। भौजी। का होगे? तोर दाई घर जात हस त तोर बहिनी समधिन संतोषी लिया। कइसे? बता देबे नमस्ते के। त बड़े जान मोबाइल धरे चटवा असन त फोन ला नी लगाते या। वाह, एक घाव लॉकडाउन में भैया नी गे रिहिस त मंडई गे रहेन अगले साल, याद हे नी हो? अगले साल तो करे पूछा। खराब मजा आ रहा हे ना भौजी? अब्बड़ मजा आय, अब्बड़ झूला झूलेन या। हो, झूलना झूलन मंडई में, मैं एकर बहिनी समधिन, झूलना वाले जब झूले, जब झूले, एकर बहिनी डर के मारे मोला किटकी ले पोटा ले। वाह, तेहा ना डरपोक ना। अउ सांझ के आन त ठंडा पड़ गे रहा ना वो। हाँ या। या 7 बजे पानी भरे चल दी। का करबे, माई लोगन के कामेच हे बाबू। तोर बहिनी अउ मैं आगी तापत रहन। आई। मैं कथों इही मौका हे रे, भौजी नहीं हे। हाँ? अइसे कहिके चुप्पे तोर बहिनी ला मैं नंबर मांगे रहेंव भौजी। आई वा। रोगहा काला काला टच करेंव, ओकरे नंबर डिलीट हो गे। त मैं कइसे करों? ए दारी जात हस ते व्हाट्सएप। तो पहले आपसे नहीं आगे। आई ये चंदा बाबू। का हो गे वो? चलना गाड़ी चालू करना बाबू। अरे तो गाड़ी चालू करत कतिक टाइम लागही, सामान धर के आबे के बस हो। चल मैं धर के आ गया। ले बे गाड़ी चालू करत हंव मैं। ये चंदा के दाई। का हो गे? अरे तैं हो जा तैयार। ए भाई, आ गे का वो? ए चंदा के दाई। का ए कहिथों? अरे तैं हो जा तैयार। गाड़ी जल्दी चालू करो दाई। हीरो होंडा मा बइठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हीरो होंडा मा बइठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। ए चंदा के दाई, हो जा तैयार, हो जा तैयार। होश हवास नहीं हे त का करे बर गाड़ी में बइठत हवे कथों? अरे बइठने वाला होश होना नहीं चाहिए, चलइया ल होना चाहिए। वाह रे, चलइया ल होश होना चाहिए। मार रफ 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 कुदात हस। हाँ। तोर पाछू डाहन के बइठइया का तोर कांटा ल झांक के देखिस। कइसे हिंडी ला छोड़ के पीछू में बइठे ल देखत रहो रे। बाज गे, बाज गे, अभी भौजी खोड़ी हो जा रहे थे। अरे एकर सन में गाड़ी में ही चपका के रहते अभी। डिंगहा गतर के डिंग के मारे मत चलाय कर। कइसे रे? ओसने लक्ष्मी पूजा के दिन गाड़ी लेके लाने रहे। हाँ। एला कहेंव हमर गली में मत सीख गा, मत सीख। अच्छा। तोला सीखना हे मैदान में सीख। हाँ। डिंग के मारे हमर गली में थथमिर थथमिर चलात नहीं। हमर माई कुकरी रे। वाह रे माई कुकरी वाले। देख तोरे जइसे मन ला एक्सीडेंट मत हो के मोदी सरकार लिखे। मोदी सरकार जगह जगह लिखा हे, का लिखा हे? ओला पढ़ के चलाथो तुम एक्सीडेंट हो। अरे पढ़ के जरूर चलाथों, ले भला पढ़ के बता रे। त तोला का सरपंच हो पढ़े नइ आय? का हे ते शासकीय कोतवाल, ते अच्छा से पढ़ के बताबे कहा। का लिखे जानथस? का लिखे हे? सावधान। सावधान, अउ ऊपर का लिखे हे? आगे गर्भ निरोधक। वाह, त पढ़े ल आथे त बने पढ़ते, काबर उल्टा सीधा पढ़त होबे। का लिखे? मोदी सरकार जगह जगह वइसे नहीं लिखा हे। हाँ। सावधान, हाँ। आगे गति अवरोधक हे। वाह, चश्मा माछी बइठ गे। वाह, माछी बइठ गे वाले। का तो मैं तोला कथों। का हो गे? नवा नवा ये दे मोटरसाइकिल ले हवंव दाई। हाँ। मार वासा बीच में जो गच, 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 गच। अच्छा। बाजे, बाजे भी गिरत ते गोड़ हाथ टट त तोला कइसे कहत के नक्कल वक्कल हवे के नहीं हव? कइसे हो? अरे गाड़ी में बइठे के पहिली कानो कान बोले हों त तोला ध्यान हे कदे डगे रहितो। काला बोले रहे अरे दाई? बोले रहे हों कि देख चंदा के माँ, हाँ। आजकल सब पी खा के इतना रफ्तार चलाथे, इतना रफ्तार चलाथे। बोले रहे दाई। बड़े बड़े ब्रेकर बने हे। बोले रहे। बइठे बइठथस दोनों हाथ में मोर कनिहा ल चिमचिमा के बने पोटारबे कहे रहे। अरे मोर शरम लगथे। ओ, काला शरम लागही वो, कई झन पोटार के बइठथे बने लागथे दाई। यहाँ भी जली माते कनिहा ल धरे कथस, हाँ। त गाँव के मन देखही तोला बने। अरे त गाँव के देखही हाँसही त हाँसन दे, ओकर से हमला कोई लेना देना नहीं ते चंदा। काबर कहिथस या? अरे गाड़ी में पीछू में बढ़िया बइठबे चंदा के माँ। हाँ। अउ दोनों हाथ में कनिहा ल चिमचिमा के बने पोटारबे ना, त पेट्रोल के खपत नहीं होय। मुहिल पली बताते चंदा के बाबू, मोटरसाइकिल ले बैठबे अउ कनिहा ल धरबे, पेट्रोल के खपत नहीं होगी। मार बैठते बर चमचम ले धर। त इकर मन के हिसाब से रेंगा डबरी के पेट्रोल टंकी ल बंद कराए लगही गा। काबर जिकर जिकर का होंडा हे, तेकर बाई मन पोटारथे कथे, त रोगहा एको कन पेट्रोल नहीं लगे। त ले बता भला, जिकर का होंडा हे, तेकर बाई मन पोटार के बैठिहां, अउ बिचारी बिचारा मन का साइकिल हे, ओमन बोटोर बोटोर थोरे देखही। ते होंडा के बतात हस। अच्छा। अउ मैं तोला साइकिल के बतात हंव। साइकिल में का फायदा हे? साइकिल में घलो कोई मियाँ बीबी जात रहे। जात रहे। अउ बाई ह कोई साइकिल में कनिहा ल पोटारथे ना। तब का फायदा हे? ओकर चैन नहीं उतरे। अरे चैन नहीं उतरे वाले। हीरो होंडा म बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हीरो होंडा म बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हीरो होंडा म बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। ए मासुल कसक मन हा, ए रोगही रोगहा मन ला काबर सरपंच सरपंचिन बनाए हो? आय? इकर चाल देख ले रोगही रोगहा मन के। दोनों कोई जवान बने खड़गांव चल दिन मइके। अउ घर में जवान लड़की लड़का ल छोड़ दे रोगही रोगहा मन हा। अउ देखबे कोतवाल, जानो मानो साले मिही पैदा करे हों, पर हमला का करना हे?